तव्हांखे रिपोर्ट ॾींदासीं। आशिक़ अली जो पकड़ अली असाब लिंक रोड ते राजकोट जमुना पुल वटि फजर महिल पुलिस ऐं ॾुआरियुनि विच में मुबीना मुक़ाबिलो। फायरिंग जी ॾे वठ में बशीर मीरबर खे ज़ख़्मी हालत में ॿ साथी संदसि नंढे भाउ मंठार मीरबर खे पिणु बंदूक समेत गिरफ़्तार करण जी दावा करे छॾी आहे, जॾहिं त 2 ॾुआरी फरार थियण में कामयाब थी विया आहिनि। ज़ख़्मी ॾुआरियुनि खे पुलिस इस्पताल मुंतक़िल करे ॿिए खे लाकअप हवाले करे छॾियो आहे। मथनि पुलिस मुक़ाबिलो ऐं गैरक़ानूनी हथियार रखण जो केस पिणु दाख़िल करे छॾियो आहे। होॾां राब्तो करण ते SHO वॻण मेहदी रज़ा टालपुर ॿुधायो त असां रोज़ाने जो मामूल मुताबिक़ गश्त करे रहिया हुआसीं त अली असाब लिंक रोड ते ॻोठ रातो तीवण वटि फुर जे इरादे सां बीठल ॾुआरियुनि पुलिस खे ॾिसी मथनि फायरिंग कई, जॾहिं त जवाबी फायरिंग में हिकु ॾुआरी बशीर मीरबार ज़ख़्मी हालत में पिस्टल समेत गिरफ़्तार ऐं संदसि साथी जवाबदार मंठार मीरबार खे पिणु बंदूक समेत गिरफ़्तार कयो आहे, जॾहिं त 2 ॾुआरी फरार थी विया आहिनि। संदसि ॻोल्हा जारी आहे। ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार थियल ॾुआरी बशीर मीरबार मथां वॻन नसीराबाद समेत मुख़्तलिफ़ थाननि ते क़तल ऐं फुर ऐं धाड़नि समेत केतिराई केस दाख़िल थियल आहिनि, जॾहिं त इलाइक़े में इहो चोॿियल आहे त पुलिस गुज़िरियल ॾींहुं असरवेल ॻोठ थल्डी हाशम में चढ़ाई दौरान बशीर मीरबर ऐं संदसि नंढे भाउ मंठार खे खंभे खणी गुम कयो हो, जिन खे पुलिस कूड़ो मुक़ाबिलो ॼाणाए हिक खे ज़ख़्मी करे विधो आहे ऐं हिकु हाफ़ फेराई कयो आहे।